ॐ श्रीकृष्णः शरणं ममः। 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 ॐ श्रीकृष्णः
शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम।
ॐ श्रीकृष्णः शरणं मम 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 ॐ श्रीकृष्णः
शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम
ॐ श्रीकृष्णः शरणं मम। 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 ॐ श्रीकृष्णः
शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम।
ॐ श्रीकृष्णः शरणं मम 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 ॐ श्रीकृष्णः
शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम
ॐ श्रीकृष्णः शरणं मम। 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 ॐ श्रीकृष्णः
शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ श्रीकृष्णः शरणं मम। ॐ
ॐ श्रीकृष्णः शरणं मम। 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 ॐ श्रीकृष्णः
शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम
ॐ श्रीकृष्णः शरणं मम। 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 ॐ श्रीकृष्णः
शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम
ॐ श्रीकृष्णः शरणं मम। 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 ॐ श्रीकृष्णः
शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम ॐ श्रीकृष्णः शरणं मम